जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। महेंद्र नरेंद्र गिरी मर्डर केस म आरोपी आनंद गिरी के जमानत बर आज होही फैसला। पंजाब चुनाव बर सीएपीएफ के 1050 कंपनी के तैनाती के मांग करे गइस। 23 जनवरी ले होही यूपी टीईटी के परीक्षा, सीएम योगी ह ट्वीट कर दिस जानकारी। दुनिया म सबो लोगन ल टीका नइ लगही त आही कोरोना के नवा वेरिएंट, यूएन प्रमुख के दावा। जोधपुर हाईकोर्ट म आसाराम के जमानत याचिका बर आज होही सुनवाई। छत्तीसगढ़ म 24 घंटा म सबले अधिक 10 मौत, 4574 निकलिस पॉजिटिव। लखीमपुर कांड के आरोपी आशीष मिश्रा के जमानत याचिका बर होही फैसला। कोविड-19 के वर्किंग समूह दिस संकेत, छत्तीसगढ़ म 12 ले 14 साल के 10 लाख लइका मन ल मार्च ले लगही टीका। आज रात पृथ्वी के करीब ले गुजरही 1 किलोमीटर लंबा एस्टेरॉयड, विश्व भर के खगोल विज्ञानी रही सतर्क। गणतंत्र दिवस म हिंसा फैलाए के साजिश, जम्मू कश्मीर म हो सकत हे आईईडी धमाका, जैश अउ लश्कर ल सौंपे गई जिम्मेदारी। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ल लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ल घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।